यीशु पवित्र आत्मा से भरपूर होइके जर्दन किनारे से घुरलाय। उ समय आत्मा उके सुनसान राइज में लेगलक। उ 40 दिन वहां रहाय और शैतान उके परखलक। यीशु उ दिन मन में कोनवे नी खलाय और इकर पछे उके भूख लगलक। तब शैतान उके कहलक, अगर रौरे ईश्वर केर बेटा है की होले ई पखना के कहू कि ई रोटी बन जाओ। मगर यीशु उके जवाब दिलाय, लिखल आहे, आदमी रोटिये से एकला नहीं जियल। फिर से शैतान उके ऊपरे उठाए ले गेलक और उके तनिक में दुनिया के सब राइज के देखाए के कहलक, मैं रौरे के ई सब ऊपरे हक और इकार शोभा के दे देबो। ई सब मोके देवल जाहे और मैं जेके खोजन सेके ई सब के दे देवन। अगर रावरे मोर आराधना कराब होले ई सब रावरे के मिल जाई। मगर यीशु उके जवाब दिलाय, लिखल आहे, अपन प्रभु ईश्वर के आराधना कर और उकरे एकला सेवा कर। तलेक शैतान उके जेरूसलेम लेक के मंदिर के चुंदलू ऊपरे ठढ़वालक और कहलक, अगर रावरे ईश्वर के बेटा है की होले हिया से हेठे डेग देव, कारण कि लिखल है उ तोर बारे अपन दूत मन के हुकुम देई कि उ मन तोर रखवाली करबाए और उ मन तोके अपन हाथे हाथ हथलाए लेबाए कि कहो तोर गोड़ के पखना से कोनो चोट ना लगो। यीशु उके जवाब दिलाय, एहो कहल है, अपन प्रभु ईश्वर के परीक्षा ना कर। ई नियर सोभे रकम केर परीक्षा लगल पछे शैतान ठहरल समय सिरे घुरेक लगिन यीशु ठिन से चल गलक। आत्मा केर बल से भरपूर होइके यीशु गलीलिया घुरलय और उकर नाव गोटा राइज में छहल गलक। उ उमनक सभा घर मन में शिक्षा देवत रहें और सोभे उकर बड़ाई करत रहें। यीशु नाजरेत आलय जहाँ उकर पलादारी होई रहे। आराम दिन उ अपन आदत नियर सभा घर गेलय। उ पढ़ेक लगिन ठढ़ालय और उके ईसायास नबी केर पुस्तक देवल गेलक। यीशु पुस्तक खोल के उ ठाव के निकलालय जहाँ लिखल आहे, प्रभु के आत्मा मोर में छहेल रहल, कारण कि ऊ मोके अभिषेक कईर है। ऊ मोके भेज है जेकर से मैं गरीब मन के सुसमाचार सुनाबो, कैदी मन के छुटकारा केर और अंधरा मन के देखे केर खबर देबो, गिरल मन के स्वाधीन करबो और प्रभु केर दया केर बारिश के प्रचार करबो। यीशु पुस्तक बंद करलय और उके सेवक के दे के बैठ गलय। सभा घर के सोप कर नजर उकर ऊपरे रहे। तलेक उमन के कहलय, आज धर्म पुस्तक के री गोइट तोहर आगे पूरा हुई है। सोभे उकर बड़ाई करते रहलय। उमन उकर मुंह से निकलल दुलर गोइट सुन के ताजुब हो जात रहें और कहत रहें, का ई जोसेफ केर बेटा ना लगे? यीशु उमन के कहलय, तोहरे मन जरूर है मोके ई कबनेत सुनाबा, ए बाइद अपने है कर दवाई बिरो कर कपर में जे कोनो होई है हमरे उकर बारे सुन ही उस सोब के अपन जन्म भूमि में हो कर दिखाओ। यीशु फिन से कहलय, मैं तोहरे के सत्य कहत हूँ, अपन जन्म भूमि में नबी केर माइन नी होवे। मैं तोहरे के विश्वास देवात हूँ कि जेखन एलियास के पेरिया में 3.5 बारिश तक पानी नी बरिसलक और सगरो राज्य में भयानक अकाल भेलक, सेखन इसराइल में ढेर से रानी जनाना मन रहें। तेउले एलियास उमन में से केकरो ठिन भेजाल नी गलक, मगर उस सिदोन के सेरेप्ता केर एक झान रणिया ही ठिन है भेजाल जा रहे। और एलियास नबी के पेरिया में इसराइल में ढेर से कोड़ बेमरिया मन रहे, तेउले उमन में से क्यों नहीं, मगर सीरिया नामान एकला बेस करल जा रहे। ई सुन के सभाघर के सोभ मन खिसे जर्जराए गलाय। ऊ मन कूद उठलाय और यीशु के नगर से बाहरे ढकेलते निकलाए दिलाय। जे पहाड़ ऊपरे उमनक नगर बसल रहे, सेकर मथेन तक उमन यीशु के लेजलाय, जेकर से उके हेठे ढकेल गिराताय। मगर ऊ उमनक माझे से निकेल के चल गलाय। ऊ गलीलिया के कफरनाहुम नगर आलाय और आराम दिने आदमी मन के शिक्षा देवत रहें। आदमी मन उकर शिक्षा सुन के ताजुब हो जात रहें, कारण कि ऊ हक के साथ कहत रहें। सभा घर में एक जन आदमी रहे, जेके अशुद्ध आत्मा लग रहे। ऊ जोर से चिचियाए उठलक, हे नाजरतिया यीशु, हमार संगे रावरे केर का रावरे हमर सर्वनाश करे काही? मैं जानोन कि रावरे के हारे की ईश्वर केर भेजाल पवित्र आदमी। यीशु ई कह के उके घुड़ुकलाए, चुप रह, ई आदमी से बाहरे निकल जा। भूत सबकर देखते देखते उ आदमी के भुए पटेक देलक और उकर कोनो नुकसान नी कर के उ उकर से निकल गेलक। सोभे ताजुब हो गेलाय और एक दूसरा के कहते रहलाय, ई का बात है के ऊ हक और शक्ति के संग अशुद्ध आत्मा मन के हुकुम देवेन और उमा निकल जाएन। इकर पछे यीशु केर बारे बखेन उ देश केर कोना कोना में फैल गेलक। उ सभाघर से निकल के सिमोन केर घर गेलाय। सिमोन केर साइस हार बड़े जोर जरे होत रहे और आदमी मन उकर लगिन उकर से आरजी करलाय। यीशु उकर पासे जाए के जार के घुड़कलाय और जार उतरेक लगलक। उ ओतिये खन उठ के उमनक सेवा सुसेर करेक लगलक। बेर डूबल पछे सोभे मन अपन लैल केर बरने बरन केर बीमार में पड़ल बीमरिया मन के यीशु ठिन लानलाय। यीशु एक एक झन ऊपरे हाथ रख के उमन के चंगा करत रहें। ढेर मन से भूत मन इसेन चिचियाते निकलत रहें, रावरे ईश्वर केर बेटा है की। मगर उ उमन के धमकात रहें और गोठियाक से मना करत रहें, कारण कि भूत मन जानत रहें कि उ ख्रिस्त हेकैं। यीशु बिहाने घर से निकल के गोटेक सुनसान ठाव में चल गलाय। आदमी मन उके खोजते खोजते उकर ठिन आलाय और आरजी करते रहें कि उ उमन के छोड़ के नी चल जबैं, मगर उ जवाब दिलाय, मोके दूसरा नगर मन के हो ईश्वर के राज के सुसमाचार सुनाए कहे, मोय एहे लागिन भेजल जाहो। और उ यहूदिया के सभाघर मन में उपदेश देते रहलाय।